नमस्कार दोस्त लोग, आज हमनी के एगो बहुत महत्वपूर्ण विषय पर बात करे जा रहल बानी जा बच्चा के वजन स्वस्थ तरीका से कैसे बढ़ावल जा सकता। कई बेर ऐसन होला कि लइकन बढ़िया से खा लें, बाकिर तभियो ओह लोग के वजन ना बढ़ेला। आई कवनो चिंता के बात नहीं खे, बस हमनी के ओह लोग के शरीर के सही तरीका से ऊर्जा देवे के जरूरत बा, ओह स्वस्थ खाद्य पदार्थ के संगे। त आई जानल जाव कि लइकन के वजन बढ़ावे खातिर का खियावल जाव। पावर पैक्ड कार्ब्स। कार्बोहाइड्रेट लइकन के शरीर खातिर ईंधन जैसन होला, इनकर शरीर के बढ़े खातिर कार्ब्स के जरूरत होला। त कार्बोहाइड्रेट खातिर कवन खाद्य पदार्थ सबसे बढ़िया विकल्प बा? आलू। रवा एकरा के मैश कर सकेनी, सेंक सकेनी, भा खस्ता आलू बना सकेनी। तनी मक्खन भा पनीर डालला से एकरा के अवूरी स्वादिष्ट अवूरी फायदेमंद बनावल जाये। चावल नरम होखेला, आसानी से खाइल जा सकता, अवूरी एकरा से बहुत ऊर्जा भी मिलेला। एकरा के दाल सब्जी भा दही के संगे लइकन के परोसी। ब्रेड। साबुत गेहूं भा मल्टीग्रेन ब्रेड सबसे बढ़िया होला। एकरा के पनीर, मूंगफली के मक्खन भा केला के स्लाइस के संगे परोसकर स्वाद बढ़िया होखेला, अवूरी वजन बढ़ावे में भी मदद करेला। हेल्दी फैट्स कम मात्रा में भी ज्यादा ऊर्जा देवेला, लेकिन बच्चा के अस्वस्थ फैट ना स्वस्थ फैट खियाई। त लइकन के आहार में स्वस्थ फैट के कैसे शामिल कैल जाव? पनीर। एकरा के रवा साबुत गेहूं के सैंडविच, साबुत गेहूं के पास्ता भा दाल चावल पर परोस सकेनी। पनीर खाना के मलाईदार आ पौष्टिक भी बनावेला। दूध आ डेयरी उत्पाद। खाली सादा दूध पिए के बजाय ओकरा से दलिया बनाए, एकरा में बादाम अवूरी काजू डाल के एकरा के अवूरी स्वस्थ बना सकतानी। नट्स आ नट बटर। साबुत गेहूं के टोस्ट पर पीनट बटर भा आलमंड बटर फैला के अपना लइकन के खियाई। आप सवेरे नाश्ता के संगे अपना बच्चा के भींजल बादाम अवूरी काजू भी दे सकतानी। ई सुपर हेल्दी आ ऊर्जा से भरल बा। कबोक लइकन के खाना खैला से बेसी पिए के शौक होला, ऐसना में रवा ओह लोग खातिर कुछ हेल्दी आ स्वादिष्ट बना सकेनी। मिल्क शेक। दूध में केला, आम भा स्ट्रॉबेरी मिला के स्वादिष्ट शेक बनाई। एकरा के तनी शहद डाल के अवूरी स्वादिष्ट बनावल जा सकता। स्मूदी। दही में केला, सेब भा खजूर मिला के एगो हेल्दी स्नैक तैयार करी। लस्सी। तनी शहद आ पानी मिला के ठंडा लस्सी बनाई। इ पेट के ठंडा राखेला, अवूरी शरीर के मजबूत बनावेला। बहुत बेर बच्चा भारी खाना ना खाए के चाहेले, लेकिन छोट खाना भी स्वस्थ वजन बढ़ावे में मदद कर सकता। फल के संगे दही में केला चाहे सेब के टुकड़ा मिला के अपना बच्चा के खियाई। साबुत गेहूं के ब्रेड स्टिक। एगो मजेदार स्नैक है जवन की बच्चा के कार्ब्स अवूरी फैट दोनों देवेला। साबुत गेहूं के सैंडविच, पीनट बटर आ पनीर के साथ छोट सैंडविच बनाई। इस सब खाए में आसान, अवूरी ऊर्जा से भरल होखेला। भोजन के मात्रा बढ़ावल जरूरी बा, लेकिन एकर सही इस्तेमाल करे खातिर शरीर के विटामिन अवूरी खनिज के जरूरत होखेला। लइकन के रोज रंग बिरंग के फल आ सब्जी खियाई। इस सब शरीर के सब जरूरी विटामिन उपलब्ध करावेला। अंडा में प्रोटीन अवूरी विटामिन होखेला जवन की बच्चा के मजबूत बनावेला। भिगोवल बादाम, किशमिश अवूरी काजू खैला से बच्चा के आयरन अवूरी स्वस्थ वसा मिलेला, जवन की वजन बढ़ावे में मदद करेला। छोट खाना खियावत रही, ज्यादा भूख लगे के इंतजार मत करी। अलग अलग खाद्य पदार्थ के ट्राई करी, लेकिन एक ही चीज के बार खा के ऊब जाले। सही मात्रा में पानी दे दी। ई हमनी के शरीर के खाना के सही तरीका से पचावे में मदद करेला। तो दोस्त लोग, हेल्दी खाना लइकन खातिर बोरिंग ना होला, हमनी के बस एकरा के मजेदार आ स्वादिष्ट बनावे पड़ेला। एह सरल टिप्स के पालन करी आ अपना लइकन के स्वस्थ आ मजबूत बनाई। अगर ये वीडियो अच्छा लागल तो लाइक, शेयर आ सब्सक्राइब जरूर करी।